पिंकू, तुहार नाम का हम? अच्छा, हमरा के बतावा, तो के कौना खेल सबसे ज्यादा पसंद है? कौनो नहीं खे? अरे, कौनो तो खेल पसंद होगी। देखा, हर सही जवाब पे ना तोहरा के 5 रुपया के सिक्का मिली। अच्छा, हमरा के बतावा, बिट्टी है ना छोटकी, ओकरा साथ तो आखिरी खेल कौन से खेलल रहला? कंचा खेलल रहे ना? लंगड़ी नहीं खे? गुल्ली डंडा खेलले होगी। ढेला मारे वाला खेल तोहरा के अच्छा लागेला ना? ढेला मारे वाला खेल दम नहीं खे ना तोहरा में पिंकू? अच्छा, हमरा नहीं लागत के गिरे से मरल बड़ा। अच्छा, का उम्र रहल इनकर? हाँ, दोनों में एक के 4 साल के रहे हाँ। और दूसरा के 5 साल। साहब, ई बच्ची के 3 दिन बाद लाश मिलल बा। देख के लागत है कोनो जानवर के खायल है। बहुते विभत्स रूप रहे साहब। बॉडी पोस्टमार्टम खातिर भेज देनी साहब। मामला गड़बड़ बा रामचरण। ये कोनो साधारण खूनी नहीं के, ये बात सीरियल किलर का समझला? मतलब ये है कि अब रुकी ना, जेकरा के पाई पत्थर से खोपड़ी कूच दी, एकरा के रोके के पड़ी। जय हिंद सर। नरेश, जैन सर, इनकरे बच्ची रहा? हाँ, इंक्रेर है। कब आई? हाँ सर।
आखिरी बार कहाँ देख लेला बच्ची के? दुआरे ही दिखले रहनी साहब। केहू पे कोनो शक? शक तक केहू पे नहीं खे साहब। शक कहा मालूमे बा, ये सब सियार के काम ह। सियार आवेला, बचवन के ले जाला, हमेशा के ये ह। हमनी 4 भाई रहनी, एगो नहर में डूब गई, एगो के सियार ले गई। ठीक है ठीक है ठीक है ठीक है। चाहे सियार होके चाहे भेड़िया, कुत्ता होके बिल्ली होके भूत प्रेत चाहे मनुष्य, जे भी होके हमने ओकरा झट से पकड़ लिया जाई। बाकी एगो बात हमार सुन ली, अगर केहू के कुछ पता होके तब ये सामने आ जावे, ना तो बाद में दिक्कत हो जाई। समझ रहल बड़ा? और बच्चा लोग एक दूसरा के ध्यान रखिए, ना तो ऐसा ही हो जाई। समझ ला? शाबाश। यहाँ बेटा का यही के लागल है। साहब आपके हम बतौले रही ना, बाकी आप देख लिए अपन हिसाब से। अब तो देख ला, ये है निकुंज, करला इंक्वायरी। ई के कॉलस के हम इंक्वायरी करे आइल बनी। हम तो रउआ से राय मशवरा करे आइल बनी। रउआ गांव के मुखिया बानी, रउआ से ज्यादा जानकारी केकरा पास होगी? और का राउर परमिशन के बिना मक्खी चिड़िया नहीं खेवड़ी है। ऐसन बा हम सब जाना तनी कि थाना में हमरा निकुंज के खिलाफ कैसन कैसन बात रचल जा रहल बा। लियावो तनी। हाँ यब यब इली इंस्पेक्टर साहब, ई देखी पर्चा डॉक्टर किरण पांडे के। अरे रउआ तो शहर में रहे नी, जानत हो खब? हाँ, इनकरा के नहीं के जाना। फेमस साइकाइट्रिस्ट बानी, मनोचिकित्सक ना। हमार बात के तो विश्वास करब ना, तो इनकरे से पूछ ले निकुंज के बारे में। 6 साल से इलाज करत रही। ऐसन बात करता नहीं आप प्रधान जी। गांव में किरण पांडे ना रउआ रहे नी, उनकरा से ज्यादा हमनी के रउआ पे भरोसा बा। ऊ का जनिए रउआ बताई का लगता का हो रहल बई है? अरे ई कोनो पूछे के बात बा कि का हो रहल बा? स्पष्ट बा, इतना छोट बच्चा भी बता दी। अंजू जी मालिक। ले जावा। हाँ अब साहब, हम बतावा तानी। गांव में एगो बाबा बाड़े जे जादू टोना, वसीकरण, मनचाहा प्यार, सौतन से छुटकारा यह सब करत रहेले। शाम के दिया रख के उड़ावेला। सांप, बिच्छू, उल्लू, गिरगिट, गिद्ध और न जाने केकर केकर बलि देवेला। तब प्रधान जी के कहे का यह मतलब है कि के जानेला कुछ बड़ करे के चक्कर में बच्चन के बलि दे रहल होके। इंस्पेक्टर साहब, ई गांव में जांच खातिर रउआ जौन कुछ भी करे के बा, जैसे पूछताछ करे के बा, हम रउरा साथ में बानी। करी। खूनी खुलल घूम रहल है, ध्यान दी रउआ सब। जल्दी आदमी खूनी के पकड़ ले। तबले के सब लोग अपन अपन बच्चा के घर के भीतर ही रखी। कौनो भी बच्चा न खेल के मैदान तक जाए और न तक कौनो गली सड़क पे घूमे। हर खास और आम के सूचित कइल जाता कि आपन आपन बच्चन के घर पे रखल जाओ। एगो बहुते खतरनाक कातिल खुलेआम घूम रहल बा। सब लोगन के सूचित कइल जा रहल बा कि जब ले कातिल पकड़ा नहीं के जात, तब ले आपन आपन बच्चन के घरे में रखी। हम लेकिन के देखे देखे साहब बंद कर देनी। बंद कर मतलब ऐसा पागल साला।
ई रहल पान के इक्का। अरे आराम से चला चला चला। आगे की कोनो जरूरत नहीं खे। चल चल आराम से आराम से। अरे वो लोग तो भाग गए, वही लोग खेलत रहल, हम देखत रहनी खाली। हाँ हाँ हम जानत नहीं। साहब ई गांव के लइकन बच्चन के कंचा बेचेला और उधार चलावेला। पैसा मांगे खातिर उनके धमकी देवेला, कहेला तोहरा काट डालब और ना पैसा दे तो तोहर खोपड़ी फोड़ दे। कबे? सब अपन कान से सुन ले बानी साहब। खोपड़ी फोड़ दे? कब कान से सुन ले पड़ा? अबे दिन भर बैठ के मक्खी मारत रहे रे। सुने यहाँ पर देखा, अरे कोनो डर होखे, कोनो दबाव होखे तो ओकर चिंता मत कर। अरे पुलिस तरह साथे बा। हाँ पुलिस के साथ का करी बताई? इनकर तय जैसे ट्रांसफर हो जाई और तहार चौकी पर 5 किलोमीटर दूर। 7 साल बाद हमरा यहाँ गोलू भाई बा। अरे चपड़ चपड़ मत कर, बैठ। ई गांव में जांच खातिर रउआ जौन कुछ भी करे के बा, जैसे पूछताछ करे के बा, हम रउरा साथ में बानी। करी। सांप, बिच्छू, उल्लू, गिरगिट, गिद्ध और न जाने केकर केकर बलि देवेला। बहुते जरूरी सूचना बा। जब तक खूनी नहीं के पकड़ल जात तब तक अपन अपन बच्चन के केहू भी घर से बाहर एकदम न निकले देबे। पुलिस के जिम्मेदारी बा यहाँ के हर बच्चा के सुरक्षा करब। खाली जनता जनार्दन पुलिस के सहयोग देबे। ए कुल्फी, हाँ साहब। चल साहब बुलैले बानी। हम कहे चली साहब? काहे चली? चला। बड़ा साहब बुलाइले बाड़े। चला मत भी। अरे बात गांव के भीतर के ही केहू, लेकिन के? यह सोच सोच के तो हमार दिमाग खराब हो गइल बा। ऐसन बा इंस्पेक्टर साहब, बचवन के साथ जे कुछ भी हो रहल बा ओकर मर्जी के बिना ना हो रहल बा, समझनी? और एगो बात सुन ली, बचवन के शिकार हो रहल बा, बाकी के कर रहल बा ई पता लगाइल राउर काम है। हम अपन विद्या शक्ति एहमे बेकार ना करब, खासकर राउर ए व्यवहार देख के, समझनी? केकर जीवनी लिखतानी साहब, अब लिखते बानी तो तनी सही लिख दी। इजे कुल्फी वाला है ना साहब? उजे मुन्ना न रहल कानपुर वाला शार्प शूटर साहब, वही के गैंग में काम करत रहल साहब। तो हर फोन की घंटी बजाता, उठावा। आ गई मंत्री जी के फोन, उठावा, बात करा। ई बुढ़ाऊ ना जग्गा डाकू के गिरोह में रहल साहब। एके महीना में निकाल देले रहले एकरा। जग्गा डाकू हाथ जुड़वा लेले रहले साहब। कम से कम सम्मान तक करत रहे। तहरा जैसन धोखा में नकली हिस्ट्री सीटर बन के तना घूमत रहे। अरे बट! साला सब अपन अपन राग लाप रहल बड़े। यहाँ जवाबी अंताक्षरी चल रहल बका। तार घर के बरामदा नहीं के जो लबड़ लबड़ कर रहल बड़ा। यहाँ खाली काम के बात हो की न तई डंडा देख रहल बड़ा। साला नीचे से घुसेड़ब और ऊपर से निकली, समझला? धान भो के रख देले बड़े सब। हट!
अरे ये लोगन के बैठाओ ठीक से, जी साहब। समझ ले। हाँ। हम मुस्तैदी से कौनो इधर उधर ना होवे। ठीक है साहब। अंदर बैठाओ। चला चला। अब बता भी साहब, ये लोगन में से आपके के लगा था? के लगा था कैसन झाटुअन के उठा के ले ला तू रामचरण। ये लोग के अंदर इतना पोटास नहीं कि सीरियल किलर वाला। मतलब सीरियल किलर होके के चाहिए स्मार्ट शार्प। इनका जैसन बकर बकर थोड़े ना करियो। सोचो, दिमाग दौड़ावा रामचरण। केहू तो बा गांव के भीतर जे शक के दायरा से बाहर बा। ई राजनीति के रंग साहब, ई प्रधान जी बाबा ई लोग अलग अलग पार्टी के बाजा बाड़े साहेब। और ये जादू मंत्र टोना में कुछ दम होके साहेब, तो आजकल के नेता वोट से नहीं खे मंत्रे से एक दूसरा के हरा दी है साहब। अरे ना, हम डरायनी उरायनी ना। बाकी कोनो दुश्मन हमनी के कुछ ना बिगाड़ पाइए, चाहे कितना भी बलवान हो। सही साहब। और फिर आजकल तो सब साला ढोंगी भाड़े। एगो बहुते खतरनाक कातिल खुलेआम घूम रहल बा। जबले ऊ पकड़ा नहीं के जात, आपन आपन बच्चन के सुरक्षा कइल जाओ। देरू यहाँ वा। हाँ बताओ। यहाँ जागरूक करे खातिर आइल है यार। हाँ। भागवा सुनावे नहीं के आइल, तनी कायदे से बोला। अरे इतना देर से जागरूक तक करत नहीं यार। जा ई गली में घूमाई आखिरी तक। का है तू ना जेबे का? खाली हम ही करी। तू नहीं के बोल पाइबा, दे दा तोरे से ना होई। अरे लवा बोल काय ना ले, इतना देर से बोलत के बा? हम ही बोला तनी, हम ही बोल दे। बोले बा पक्का। मैं पक्का का बा, बिल्कुल बोल ले। तो जा फिर बोला बा, पूरा आखिरी तक जइहा। सुनो सुनो सुनो, हर खास और आम आदमी के सूचित कइल जाता। सीमा, सीमा, सीमा। सीमा, तू एजा काहे खेल रहा है? बड़ू गिर जेबू, कुआं में गिर जेबू। चलो एजा खेला।